नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। पूर्वांचल के बाहुबली नेता व कैबिनेट मंत्री हरशंकर तिवारी का 91 साल की उम्र में गोरखपुर में निधन हो गए। हरशंकर तिवारी ऐसा नेता रहने जिनका खातिर गोरखपुर के आला अधिकारी 22 से अधिक रिमाइंडर दे चुकल रहने, फिर भी पुलिस कार्रवाई नहीं कर पावत रहे। इनके घर तिवारी हाथा पर पुलिस के छापा के बाद बैठावल गई जांच कई वर्षन से पेंडिंग बाटे। दरअसल मताहत पुलिस अधिकारी आरोपियन के बयान लेवे का हिम्मत ही नहीं जुटा पावत रहने। योगी आदित्यनाथ के मुख्यमंत्री बनने के महज एक माह बाद 22 अप्रैल 2017 के आनन फानन कल गई गोरखपुर पुलिस की कार्रवाई अब उनके हलक का फांस बन गई बाटे। वो वक्त पूर्वांचल का पारा अचानक चढ़ गई और बम बम शंकर जय हरिशंकर के नारा से आधा शहर गूंज उठल। हम बात कर रहल बानी पूर्व कैबिनेट मंत्री व बाहुबली हरशंकर तिवारी के घर छापेमारी का। वो तिवारी हाथा में पुलिस अब तक कदम नहीं रखल चाहत रहे। ए मामला में पुलिस अफसर आज भी बोलने से कतरात रहे ना। वो समय गोरखपुर में आईपीएस हेमराज मीना एसपी सिटी होत रहने। खोराबार के जगदीशपुर में मार्च 2017 में रिलायंस पेट्रोल पंप के कर्मचारियों से 98 लाख रुपया का लूट भइल रहे। एसपी सिटी द्वारा इस मामला में बलिया के छोटू चौबे के रिमांड पर लियल गई। पुलिस द्वारा छोटू चौबे से पूछताछ कल गई और बतावल गई कि लूट में सोनू पाठक नाम का व्यक्ति भी शामिल बाटे। पुलिस का कहल रहे कि ओकर लोकेशन पूर्व मंत्री हरशंकर तिवारी के घर पर मिलल बाटे। यही आधार पर एसपी सिटी हेमराज मीना की अगुवाई में 5 थाना का पुलिस द्वारा बसपा सरकार के पूर्व मंत्री के घर छापा मारल गई। करीब 30 मिनट तक छानबीन और 6 लोग के हिरासत में लेके ओइजा से पुलिस निकल गई। ये सबसे थाना में पूछताछ भइल, मगर बाद में एक शख्स अशोक सिंह के ही अवैध असलाहा रखले के आरोप में जेल भेजल गई। पुलिस द्वारा जब छापेमारी कल गई तो बसपा से हरशंकर तिवारी के पुत्र विनय शंकर तिवारी विधायक बन चुकल रहने। उनके द्वारा पुलिस से सर्च वारंट भी मांगल गई, मगर पुलिस के पास कोनो कागजात ना रहे। यह वजह रहे कि पुलिस के बैकफुट पर आवे के पड़ल। पूर्व सभापति गणेश शंकर पांडे भी वही जा रहत रहने। ऐसे तिवारी परिवार द्वारा मुद्दा बनावल गई लेके पूर्व मंत्री, पूर्व सभापति और वर्तमान विधायक के आवास पर बिना सर्च वारंट के छापा के विरोध में 24 अप्रैल 2017 के बुजुर्ग हो चुकल हरशंकर तिवारी सड़क पे निकल गई ने। ऐसा महान शख्सियत और पूर्वांचल के बाहुबली नेता हरशंकर तिवारी का 91 साल की उम्र में निधन हो गई बाटे। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।